जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। कन्या बन गे, कन्या बनिस नहीं, त तो साधु मन देखे लगिया, एला मुक्ति दे देव कहत रहेन ते छोकरी बन गे, अति सुंदरी छोकरी, आंखी मूंदो मैं लइका बना, आंखी मूंदो न, नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय, ये दे, मान लो लइका हे, ये दे, हे नी, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका, ये दे, हे नी, जोरदार गोरा नारा लइका, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार गोरा नारा। लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी जी हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अब गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा कन्या, अउ कन्या ल देखिस नहीं, साधु मन कहे लगे, महाराज, एला मुक्ति दे देबो कहत रहेन, ये तो कन्या बन गे, एला कोन काजर पाउडर लगही, एला कोन पोसही? बड़े महात्मा रहय ते कथे, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पोसने वाले हो क्या? अरे भगवान जनम दे हे त पालन पोषण करे के ठेका ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या हे नी, गौ माता गोरस पिया के एला जियाबो, हमर मन के बेटी के बतौर रही, हे नी? तेकर नाम का रखबो महाराज? बड़े महात्मा रहय ते कथे, देखो, कोनो माता गर्भ से जनम नी ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम का रखबो? अरे किसी जननी ने जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने भाई। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने भाई से बोलो। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने भाई से बोलो। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने भाई से बोलो। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। राम नाम के रटने से मिटती सभी उदासी। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। एक कन्या के नाम मंत्र रुद्र पैदा हो। किसी जननी ने जनी न इसे, मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। ऋषि कुमारी हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि धारण कर रिहिसे, पुत्रदा एकादशी नारायण के कृपा हो गे तो कन्या बन गे। साधु मन बेटी के बरोबर ओला गौ माता गोरस पिया के जियात। आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, 16 बरस के कन्या। हाँ, 16 बरस हो गे कन्या के उमर। हाँ, स्वर्गीय श्री लोमा साहू की स्मृति में महेश साहू की तरफ से 101 रुपये द्रव्य दान, भगवान आत्म शांति प्रदान करे। हाँ, का नाव दाई? परनिया बाई माता के ओर से 101 रुपये द्रव्य दान। सोनवानी परिवार, रुआ बांधा, भिलाई। हाँ, हेयांश सोनवानी अउ सुखीराम सोनवानी परिवार के ओर से 151 रुपये द्रव्य दान। इकरो घर के रहे छट्ठी में। हाँ, रुआ बांधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के, हाँ, चरण कमल में 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन सुरता च राखे हो, गाय पेली तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा इसने चलत रहा कीर्तन रुआ बांधा में, गाय मन तीन चार घांव दौड़ दिन। त गा, वो सब तीर के मन नी छेंक देतिन जी, त नहीं, जान दे। बड़ा विचित्र हे उहाँ, हे नी? हाँ, लेकिन कार्यक्रम अच्छा होइस, कोई प्रकार के ये नहीं होइस। सब कइसे करबे, शहरी एरिया हे, अउ गोल्लर मन सब खा खुआ कहीं कुछु ला टकराहा हे, मइनसे के भीड़ बाजार बाजार में घूमे हे, अउ गोंदली आलू प्याज खाए ते टकराहा हे, इहिंचो मिलही कहिके आत नहीं होही, हे नी? आदमी के भीड़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो रुआ बांधा से हमर सोनवानी परिवार के सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या आठे पाठे बाढ़े लगे, 16 बरस के कन्या मंदोदरी, अति सुंदरी ना, वो विश्व सुंदरी रहिसे। मंदोदरी एको कनी सुंदरता नहीं दादा, विश्व सुंदरी, पंचकन्या में गिनती हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अति सुंदरी। हाँ, अउ ओकर सुंदरता ल देख के, हाँ, संत महात्मा मन मुग्ध रहय, अरे हमर बेटी अब्बड़ सुंदर हे जी, हे नी, ऋषि कुमारी हे। अउ साधु मन बर फूल टोर दे पूजा करे बर, लकड़ी नान दे हवन करे बर। अब बेटी के बतोर हे त कपड़ा लत्ता घलो कांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन सरोवर में कपड़ा कांचे ल गे रहय, कोन? माता मंदोदरी। अउ कपड़ा में लग गे दाग, अउ दाग ह नी छूटही, त महात्मा मन मोला गारी दिही कहिके ओला दांत में चाब दिस गा, त ओ दाग लगे ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। एक नैष्ठिक ब्रह्मचारी रहय, अउ ओकर शरीर के शक्ति ह स्खलित हो गे, त कपड़ा म लग गे रहय दाग। इसके माध्यम से गर्भ म पहुंच गे वो, हे नी? मंदोदरी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होइस तब रूप रंग बढ़े लग गे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे मंदोदरी महतारी गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे, रूप रंग में निखार आ जाथे। हाँ? अब माता मन रतिन तब जानतिन, वो डढ़ियारा मन जानही वो गर्भवती कहिके। माता मन के बात ल दाईच मन जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पहिली के सुईन मन ह भले नी पढ़े रहिन हे, लेकिन अतका अनुभव वो बहू ल देख के बता, देखबे रे, अक्किल मानही वही का। पक्का बा, ते आजकल सोनोग्राफी करवा, पूरा डेट दे रही ते फेल हो जाथे, फेर वो पहिली डोकरी मन बताए ते फेल नहीं होय। हाँ, पहिली त यहाँ तक के बता, ये टूराच होही रे, काहे नहीं टूराच हो जाए भाई। कतका अनुभव पहिली के माता मन ला, हाँ? वो पढ़े लिखे नहीं है, कहीं नहीं जाने। हाँ, वो कब के वो गर्भवती तेला नहीं जाने, वो एक घाव देखतिस वो बता देतिस वो। अतका अनुभव। हाँ, देखबे लड़काच आही कहे ना त लड़काच आय, बेटी आही का कहे नहीं, बेटीच आ जाय। हाँ, पहिली अइसे अइसे टोटका करे। हाँ, खेत में धान लुए ल जा रहे, आई फलानी घर के बहू हावे का आया कथा, हाँ, के महीना हो 7, देखबे टूराच होही, कइसे जान डारे ते ह। त वो परसा के बांदा ल फोरे, परसा म बांदा रथे, परसा पेड़ में, अउ बांदा रहे तेला फोर दे, अउ पंर्री कीरा निकल जातिस त लड़की आतिस, करिया कीरा निकलतिस ते छोकरा आतिस। अतका पन दवई, अतका बड़ बड़ रथे। हाँ, अब ये डहर के मन काला हमर जंगल डहर उसने करथे। टूरा होही धुन टूरा, तोला चेक वेक करवाए के जरूरत नहीं हे, ते परसा रुख कर जा, परसराम करा, हे नी? परसराम नानमुन महात्मा हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना कर दे पहिली। हाँ, हे परसराम महाराज, हे नी? लड़की आही धुन लड़का, त वो बांदा रहा तेला फोर दे, अउ ओमे करिया वाला निकलिस नी, त लड़का ही, पंर्री वाला निकलही, तब लड़की हे, समझ जा। ओमे कोई विचार उचार करे के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली अतका अनुभव देखबे रे, हाँ, व्यक्ति मानही वही कहाय ना, आई जाय भाई। आजकल सोनोग्राफी करवाथन, हर महीना टेस्ट करवाथन, ते फेल हो जाथे, लेकिन वो मन पढ़े लिखे नहीं रहिन, ते मन के कतका अनुभव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।